कोरबा दीपका के एसीबी कोल वाशरी के हालत अतका खराब हो गए हे के ठेका कर्मचारी मन के पइसा नइ दे पावत हे। अपन खून पसीना ले कमाए पइसा के मांग ल लेके ठेका कर्मचारी मन एसीबी कोल वाशरी के आघू धरना प्रदर्शन कर विरोध करिन, जेन ह जिला प्रशासन के समझाइश के बाद मामला शांत होइस। ठेका कर्मचारी मन के कहना हे के सब्बो अधिकारी मन के पेमेंट हो जावत हे, लेकिन हमन के तनखा नइ हो पावत हे। 2.5-3 महीना ले पेमेंट नइ होए के वजह ले घर के आर्थिक स्थिति बहुत खराब हो गए हे, लेकिन ये कंपनी ल गरीब मजदूर मन के बिल्कुल ख्याल नइ हे। शुरू-शुरू म ठेका कंपनी के द्वारा बहुत कुछ सुविधा दिए जावत रहिस, लेकिन अधिकांश सुविधा ल काट के अब सिर्फ मजदूर मन के शोषण करे जावत हे। जैसे कि भारत यहाँ के जो मजदूर मन हे, लगातार यहाँ के प्रबंधक ला सूचना देत हे, आवेदन निवेदन सब करत हे कि हमर पेमेंट ला डाल दिया जाए करके। और भी जो संसाधन होथे, तेहू ले एमन ला वंचित करे गे हे। अब ये प्रबंधक ह ना जाने का सोचत हे, एसीबी के ये पावर प्लांट हे, यहाँ के मजदूर मन के स्थिति अभी मजदूर मन के हमेशा डेली खाओ, डेली कमाओ वाला स्थिति रहिथे। और आज इतना दुर्गति कर दे, 3-3 महीना के बतावा आप मन सब कोई, 3-3 महीना के पैसा ला रोक के रख दे हे। और जेमा आर्थिक स्थिति घर में पूरा बर्बाद हो गए हे। अब एमन बैठे हुए, एमन ला हमन पूर्ण रूप से समर्थन देत हन। हन पेमेंट के नाम से बैठे हन, काहे हमन ला जुलाई के पेमेंट नहीं मिले हे, तेकर वजह से हमला मजबूरन हो गया बैठे। जुलाई और अगस्त, अब सितंबर लग गया, आज 10 तारीख हो गए, तो 9 तारीख हो गए, मतलब तो 2 महीना के हमार पेंडिंग पड़े है अभी। और एकर साथ साथ हमार और बहुत सारा मांग है जो सेफ्टी से है, जूता भी हमला जो बरसात में मिलना चाहिए रहिस, वो नहीं मिलिस। जो रेन कोट है, रेन कोट मिलना चाहिए था, वो भी नहीं मिलिस है। और जो गुड़ मिलत रहिस है, एक पिछले बार जो हड़ताल फरवरी में कर रहे हैं, तो देहे के जो लिखित में दिए रहिस, तो 1-2 महीना गुड़ दिस, ओकर बाद गुड़ ला भी बंद कर दिस। और ऐसे सब बहुत सारा मुद्दा है, जेमे अभी तक के कंपनी है पूरी तरह से अपन यहाँ फेल है अपन वादा में।